हस्ती मस्ती समाचार के स्पॉन्सर है लानबाऊ शॉप गरीब। लानबाऊ शॉप गरीब वो दुकान है जहाँ पर छोटा छोटा खिल्ला से बड़का बड़का काशी, बेदी, गद्दा बिका हैगा। हुआँ पर सौदा पानी भी सस्ते दाम पे बिका है। चाहे जौन सामान के जरूरी भइल, पहुँच जा लानबाऊ शॉप गरीब, हुआँ पर सब सामान मिले है। लानबाऊ शॉप गरीब है इंदिरा गांधी वेग, पौली नीवखरोंड के बगले में, पार्केरप्लाट्स भी है हुआँ पर। एक फिलियाल है लेलीडोर्प, जहाँ वाटरलाइडिंग के पैसा भरा है, ओकर बगले में। एक फिलियाल है तुतलीफोउ कनाल में, हुआँ पर भी पार्केरप्लाट्स है। एक फिलियाल है मार्टिन लूथर किंग वेग, हुआँ पर सोतू पोस्ट के हबरा में हैगा। और एक फिलियाल है क्वाता में, जहाँ पर डिस्कोटेक कोकाओ है, ओकर बगले में। चाहे जौन सामान मंगिए खरीदे, चल जा लानबाऊ शॉप गरीब में। भाई बहिन लड़कन, सब कोई के राम राम, नमस्ते, सलाम। आज हम फिर से उपस्थित बाटी हस्ती मस्ती समाचार लेके। आज है सितंबर की 2 तारीख 2021। समाचार पढ़े से पहले हम मांगिला उ लोगों के जेकर घरे कोई के मृत्यु भइल है, शोक सहानुभूति प्रकट करे और यही मांगिला बोले कि भगवान से प्रार्थना करो कि तू लोग के शक्ति देवे ई महान दुख सहे के खातिर। जे कोई बीमार या लाचार अस्पताल या घरे है, ओके van harte beterschap। और जेकर घरे कोई नौता है, ब्याह शादी, छठी मूरन, ओके बहुत से बहुत बधाई होवे। यहाँ से हम शुरू करबे समाचार। तब समाचार में सबसे पहला खबर है कि आज क्राकावेह में संदरई के सिपाही खबर पाइस कि क्राकावेह पहला ब्रोक्की जोन है, ओकर लगभग में एगो आदमी पड़ल हैगा, त उ आदमी के लाई लगल रहा और उ आदमी के अब सांस ना चलत हा, उ आदमी के देहांत होई गए रहा। तब सिपाही गइल है हल्दी से, तब सिपाही अब खोजबीन करे है कि उ आदमी के है, के दागिस ओके, कैसे दागिस है। तब सिपाही ओके उठाई उठाई के लाइल बा। अब सिपाही खोज खबर करे है। अब देखो कि कौन ची फैसला होवे है, कौन ची पता लगे हैगा। अब देखो, ई पुइरी के हाल चाल है, त ई पुइरी तो बहुत आफत करे बा। अब कल पारामारिबो नॉर्थ में स्माराख्टस्ट्राट में हुआँ पर एगो नोवा बेशे में 400 और 78 किलो कोकाइन मिलल, 478 किलो कोकाइन। त अब जब उ मिलल एगो बेशे में, त ए भाई बहिन लड़कन, ई सिपाही जोन है, ई सब नकुना से सूंघ लेवे है। ई सब सब चीज ओतना पढ़ल ई सब कि ई सब खोजबीन कर लेवे है। त खोजबीन करत ओरत में त जसभन ताकिस त बोले, ई जोन बेशे रहा, ई बेशे मुंगो से आयल है। त अब सिपाही के कहना हैगा कि जब बेशे मुंगो से आयल है, तब कुछ दिन होवे है, त आजुमा कोंदरे कि कहाँ मुंगो में एगो हवाई जहाज जर गे रहा, त उ मिलल रहा, बाकी ओमा ना एको मनई मिलल रहा और ना कुछ पुइरी उइरी मिलल रहा। तब हईने सिपाही बोल दी रहा कि जना है कि पुइरी के हवाई जहाज है। त अब पता लगे कि एगो कॉमिसारस, एक्स कॉमिसारस वान पोलिसी, उ ई बेशे चलाई के लाइस है मुंगो से शहर। अब सबहन कामरा उमरा में ताके होई ना कि के बेसवा चलाई के लाइस है। तब बोले, अब ई सब बेशे चलाई के लाइस है शहर में। तब अब जब शहर में सबहन बेशे चलाई के लाइस है, तब बोले कि जैसे पता लगे, जैसे सबहन अजमावे है, तब बोले ई ओही हवाई जहाज में के हैगा। और बोले ई जोन कॉमिसारस वान पोलिसी है, एक्स कॉमिसारस वान पोलिसी, एके एक बार सबहन कुछु पुइरी के बोले ई हाथ तो कुछ बताए रहा, बकी ई सबके सबूत ना रहा। त अबकी देखो का होवे हैगा ई सिपाही संगे, कैसे कौन चीज होवे है। अब जैसे पता लगे, अब सिपाही जोर तोर में खोजबीन करे है कि कैसे उ पुइरी आइल है। त एगो औरत जो डोमिनिकान से रिपब्लिक के है, उ औरत पकड़ान है, 31 साल के औरत पकड़ान है। तब अब अपने खोज खबर होई कि केकर है, कहाँ से आइल, कैसे कौन चीज। देखो, खोजा है, कुछ सामने आवे है कि ना आवे, कि बात दब जा है, बहुत सब बातचीत है ना। अब सुरीनाम में हियाँ पर बोले ना, तू ना डोले यार, तेरा पैसा डोले रे। तू ना डोलिए, बाकी जब तोके पैसा है तो तू सब कुछ डोलाई सके। ऐसा ई हालात है सुरीनाम में। अब परवानी लान में एगो मछरी के बदरेफ हैगा, त कल रात के हुआँ से 500,000 पैसा चोरी भइल, 500,000 पैसा। और हुआँ के जौन पहरेदार है, ओके कुछ मालूम हइये ना है, ओके कुछ मालूम ना है। त जब कैमरा में तकान है, तब बोले लगभग 2 बजे तीन जने पीछे से हिलल है। तब पीछे से हिलल हैगा, तो ओमन में से सबहन चोरी करके लेके चल गए है 500,000। अब देखो, मुँह तोपे रहा कि मुँह खुलल रहा, कैसे कौन चीज। अब देखो, कुछ सिपाही पाई पावे है कि ना। कल्हिया रात में एगो आदमी जौन है, उ गइल कोई के लेस वाटरमोलनस्ट्राट में गइल आपन काम उम बनाए उनाए के, तब जब लौटल त लाइस उतारिस ओके, तब अब जो ओके उतारिस त देखियो एकर टेलीफोन लास होई गे। तब जो उ गइल है त कोनो दोगला रहा हुआँ, त दोगला से बोलिस कि टेलीफोन ओकर लास होई गे है। त अब हुआँ हींचा तानी होवे लगल, त दोगला आपन पिस्तौल निकालिस, बस पिस्तौल से दाग दिस, दाग दिस लाई। अब उ चल गए त हेला। अब देखो दोगला का बोले है, काहे खात दागिस, काहे खात ना दागिस है। जौन मेटियोरोलॉजिस्ट डीन्स्ट के होफ्ट हैगा, उ हैगा राज नंदा। ओकर कहना है कि ऐसा झूरा के समय है। पहले आप लोग जानो है कि अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर में बड़का झूरा रहत हा। बोले बाकी ए साइत दुनिया देश पे सब चीज बदलल है ई मौसम के बारे में। अब देखो, कोई कभी सोचे रहा कि ब्राजील में स्नो होई, कोई कभी सोचे रहा कि सुरीनाम में हाहल गिरी। त अब ओही सब चीज बोले, सब ई मौसम सब बदल गे बा। त बोले अब सुरीनाम में देखो, रात भर तनी पानी बरसल हैगा और आज भी दिन के बरखा बरसल। त उ बोले ई सबहन चौंके के बात ना हैगा, बोले अब हम लोग सोच सकीला, आशा कर सकीला कि पानी बरसी, ई पानी बरसी गा दोरो। तब ओही से बोले बचाई के रहियो, कस के हवा चली, दाक उक सब उड़ी गा, सब कोई के चाही अपने के बचाई के रहे के। त ई कोरोना के बातचीत हम बताई, त चार जने के मौत भइल है कल हियाँ, तीन जने वानिका सीकनहाउस में, एक अकादेमी सीकनहाउस में, और जब से कोरोना शुरू भइल है, त 725 जने के मौत भइल है। 306 जने के कल हियाँ कोरोना मिलल है। 726 जने गए रहा देखवावे, ओमन में से 306 जने के कोरोना रहा, उहे 42%, 42 प्रोसेंट। 15 जने इंटेंसिव केयर में है, 12 जने रहा, तब 15 जने होइ गए इंटेंसिव केयर में, और 98 जने अस्पताल में बा, 98 जने अस्पताल में है। तब कल हियाँ बहुत हलचल रहा, बोले मिनिस्टर रामाधीन बोलिस हैगा कि लॉकडाउन के जोन हैगा, उ सब चीज उ ना verscherp करी, ओकर माने और कड़ाई ना आइगा। बाकी अब आज फिनो आइल है, बोले कि उ देखे हैगा कि कैसे चहरे है। अब धरले हफ्ता भर से लगभग 40% से ज्यादा है, और वो हफ्ता भर से 300, 300, 300 मनई हैगा। त ओकर कहना है कि जब ऐसने रही तब भलहूँ बोले और कड़ाई आइगा। अब जैसे आप लोग जानो है, त रात के जब लॉकडाउन रही और कोई तोके पकड़ लीस दाम पे, त बूतू पइयो। तोके ना ले जाई आका स्तादियोन। औरो बोले कि और जने के इतराज हैगा, बोले कि हाँ, हम लोग के जबरदस्ती स्पोइटी लेवावे हैगा। और एक्स प्रेसिडेंट बउतरसा बोले पिकिनसारन में बोले एगो वंडर मेडल मिलल है, वंडर मेडल। ओकर माने कि ओसे बोले मनई लोग अच्छा हो जाए। बाकी बोले वंडर मेडल मिलल है, बाकी तब्बो तो पिकिनसारन में कई जने के कोरोना होई गे बा। त जब वंडर मेडल है तो चाही कोरोना अच्छा कर देवे। तो मिनिस्टर के कहना है जोन मनई आपन घरे दवाई वाई बनावे है, बोले फीवर है त कौन ची त कौन ची, त बोले आवो सब कोई हम लोग बैठ के बतियावल जाए, बताओ पहले कि कौन ची कौन ची तू लोग दवाई में धरे है। त जोन ई सब naturgenezer है, जोन माने ई पत्ता उत्ता से सबहन दवाई बनावे है, उ सब ना मांगे आइके बतावे कि कौन कौन मिलावत है दवैया में, कौन कौन मिलावत है। अब उ सबहन अपने में लड़े है। अब एगो मेई हैगा, एगो क्यूलीमोर हैगा और कितना कितना वगैरह वगैरह। त ई सब अपने में लड़े है। त वही बोले एगो संगठन तू लोग बनाओ, सबको एगो संगठन बनाई के और तू लोग आओ, एक दवाई बनाओ तो ओकर बारे में बतियावल जाए, देखल जाए कौन ची कौन ची है दवाई में, कौन फायदा है, कुछ कर सके कि ना कर सके जनता खत। बाकी अब ओमन कोई ना मांगे, अब ओ आपन वाल मांगे कि ओकर और ऊंचा रहे, एकवा मांगे आपन वाल मांगे ओकर और ऊंचा रहे, त एमन कोई के भलाई ना होवे जो तू लोग अपने में लड़ियो त। तो वही अब देखो पिकिनसारन में बोले वंडर मेडल है, तब्बो हुआँ कोरोना होई गे है। और मेई गए रहा होलांडसे काम्प में, हुआँ गए रहा फीवर बाटे हुआँ, तब्बो तो हुआँ कपिटेन मर गए रहा। अब सब कोई बोले इसराइल में सब कोई स्पोइटी लेइस है, तब्बो ढेर जने अस्पताल में है। उतना के है जे स्पोइटी लियो, त ओकर मतलब ना है कि तोके कोरोना ना पकड़ी, कोरोना पकड़ी, बाकी उतना हेवी बीमार ना होइयो। तब हियाँ पर भी सब कोई ना मांगे स्पोइटी लेवे। अब देखो हियाँ मोडर्ना है, सिनोफार्म है, फाइजर है और आस्ट्राजेनेका हैगा। तब देखो अब के के जा है स्पोइटी लेवे। अब जो और जने जात स्पोइटी लेवत त तनी मनी कुछ हम लोग के तनी हल्कानी होवत। तब ई रहा कोरोना के बातचीत। अब जोन Directoraat Nationale Veiligheid हैगा, ओकर सभानेत्री रहा फेरा, लेफ्टिनेंट फेरा रहा, जब एकवा सरकार रहा तब। त अब जे ई सरकार आयल है त फेरा निकरल हैगा। त अब प्रेसिडेंट शिवानंद रामलाल के बनाइस हैगा DNV के सभापति। त अब देखो शिवानंद रामलाल कौन काम करे हैगा और कौन फायदा करे हैगा सूरीनाम के जनता खात। हम लोग के तनी मनी कुछ अच्छा होवे कि ना, क्योंकि हियाँ पर सब कोई डर डर के ए साइड रहे हैगा, इतना चोरी चपाटी होवे सब चीज। यहाँ तक रहा आज के लिए हस्ती मस्ती समाचार। जो भूल चूक होई क्षमा कर दियो। जिंदगी बाकी रही त कल यही मोड़ पे मुलाकात होगा। सब कोई के राम राम, नमस्ते, सलाम। हस्ती मस्ती समाचार के स्पॉन्सर है लानबाउ शॉप गारीब। लानबाउ शॉप गारीब वो दुकान है जहाँ पर छोटा छोटा खिल्ला से बड़का बड़का काशी, बेदी, गद्दा बिका हैगा। हुआँ पर सौदा पानी भी सस्ते दाम पे बिका है। चाहे जौन सामान के जरूरी भइल, पहुँच जा लानबाउ शॉप गारीब, हुआँ पर सब सामान मिले है। लानबाउ शॉप गारीब है इंदिरा गांधी वेग, पौली न्यूवे के बगले में, पार्केरप्लाट्स भी है हुआँ पर। एक फिलियाल है लेलीडोर्प, जहाँ वाटरलेइडिंग के पैसा भरा है, ओकर बगले में। एक फिलियाल है तुतलीफो कनाल में, हुआँ पर भी पार्केरप्लाट्स है। एक फिलियाल है मार्टिन लूथर किंग वेग, हुआँ पर स्कूटू पोस्ट के हबरा में हैगा। और एक फिलियाल है क्वाता में, जहाँ पर डिस्कोटेक कोकाओ है, ओकर बगले में। चाहे जौन सामान मंगिए खरीदे, चल जा लानबाउ शॉप गारीब में।